तो संगवारी हो, यहाँ से होथे मोर मामा जी के घर के एंट्री। तो मंदिर से जुड़े हुए ही मोर मामा के घर के द्वार हेवय। तो चलो आप मन ला ले जाता हूँ घर के अंदर। अउ मामा मन के बहुत बड़े बाड़ी हेवय, ओला भी दिखाहूँ, अउ का का लगा हे ओला भी आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, देखो एदे मोर मामा के घर। A few moments later. तो छोटे छोटे यहाँ पे बहुत सारा कुकुर हे संगवारी हो। तो देखो एकर नाम हे सुंदरी, सुंदरी, सुंदरी। तो चलो संगवारी हो, दिखाता हूँ अपन मामा के घर ला। हाँ, रुक ना, ये घर ला पहले। तो देखो संगवारी हो, ये जगह मोर मामी बैठे हे। जय। अउ ये जगह मोर मम्मी हे, अउ ये जगह दीदी हे, अउ ये जगह पूजा रूम हे, अभी नहीं दिखा सकव, बंद हे। अउ ये मोर मामी जी हरे। अउ एक रूम हे संगवारी हो, ममा यहाँ सोए हे। अउ यहाँ पे एक झन दीदी हेवय। जय जोहार। अउ ये जगह किचन हे संगवारी हो। सबके घर में तो अंदर से नहीं दिखा सकव, बस बाहर से आप मन देख लो। तो देखो। अउ ये जगह में अब तो चलो संगवारी हो, मोर ममा घर के बाड़ी ला दिखावत हव। बाड़ी कम, छोटे से फार्म हाउस। तो आओ देखो। ये जाम के पेड़ हरे हा, अउ देखो कितना सारा जाम फरे हेवय, देख सकत हो आप मन हा। जाम रहिस ओला तोड़ रहे मम्मी मन हा, तो मोर बर बाचे नहीं हे। तो देखत हो एक आध ठोक मिल जाही तो तोड़ लहा। तो कच्चा, कच्चा। ये कच्चा। देखो संगवारी हो, एक ठन जाम मिल गे फाइनली मोला। देखो, एला मैं तोड़ लेथव अउ टुकना में डाल लेथव। चला, एके ठन मिलिस हे अउ नहीं मिलिस हे। तो आवा। ओती भी पूरा अब्बड़ अकन जाम पेड़ हेवय। ओती भी जाम पेड़ हे। ओती जाम पेड़ हे, अउ एदे नींबू पेड़ हरे हा। देखो, नींबू फरे हेवय, अउ एती सुंदरी आगे हे। अब ये जगह हे संगवारी हो, छोटे छोटे वाला जाम, जेन लाल लाल जाम आथे, वो वाला हे। त इहू ला धर लेथव, सब ला मम्मी मन ह टोर टोर के ले गे हे। तेकर सेती पूरा देखो गिर गे हे, सबो ह पाक पाक के, देख सकत हो। अउ ये जगह हेवय समी के पत्ता, समी के पेड़, ये जगह हे समी के पेड़, देखो। ये हे भगवान शिव में चढ़थे संगवारी हो। अउ आवा एती बर तो दिखाऊं, ये हरे आमा के पेड़। एमा पूरा आमा मन ह तो झड़ गे हे, लेकिन ये जगह मोला अभी तीन ठो आमा दिख सकत हे। देखो, तीन ठन आमा दिखत हे अभी मोला, दिखत हे। ये जाम पेड़ हरे, एको ठन नहीं फरे एमे जाम। अउ आओ एती बर। तो आप मन ला दिखाऊं। अउ ये हरे आमा के पेड़ संगवारी हो, देखो। ये वाला आमा बहुत ज्यादा मीठा हेवय, अउ एमे फरे हेवय, बहुत सारा मन ह झड़ झड़ गे हे। अउ एती आवा संगवारी हो, पूरा आमा अउ जाम मन के भरमार हे इहाँ। जल्दी आओ, चीकू उकू के पेड़ बहुत सारा हे इहाँ। जल्दी आओ, जल्दी आओ, यहाँ दे टोरत हे रवि भैया हा आमा ला। मम्मी खात हे। अउ ये दे मामी ल देखो, आमा ल धरे हेवय कलमी आमा ला। ये ले भांची, ये दत्ता कन डारा देख मामी हा। बीने हे, टोरे हे मामी हा, देखो मोर बर। मेहनत से बीने हवे दे, बहुत मेहनत लगथे आमा तोड़े में। पूरा ओकर काय के वाले? लीसी हा कपड़ा में चटकथे त दाग लग जथे संगवारी हो। अउ देखा, ये देखो, देखा संगवारी हो, मोर मयारू कंझावत हे, चलो घर, चलो घर कहिके। लेकिन हमन अब्बड़ दिन बाद आए हन, तेकर नाम से जात नहीं हन जल्दी जल्दी। अउ देखा, एक आध ठन अउ आमा। एती देखो रवि भैया, रवि भैया देखो चढ़े आमा टोरे बर। अउ देखो मैं धरत हव टुकना में। टुकना में। ये देखो। गत ले। ए दे वाला टोरे के मन लागत हे, लेकिन ये पाके नहीं है, और मोला एकदम टोरे के मन लागत हे मस्त। और ये पूरा पाक गया भैया। तो चलो संगवारी हो, संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो आप मन हा, अतकी छोटे पेड़ है, देखो, ओमा फरे हे बस जाम हा। अउ ये दे, ए आगे जूली हा, देखा जाम। देखो संगवारी, वो वाले ह चीकू के पेड़ हरे, और ये साइड हे पूरा आम के ज्यादा पेड़ है, सबसे ज्यादा आम के पेड़ है यहाँ। देखो कैसे आमा झूलत हे तीरे तीर में। अब एती सुंदरी आवत हे, काय करत हे मन ह कहिके। अरे लड़की, ए लड़की। कितना सुंदर है, देखो सुंदरी है। देखो ये काय कहा, देखो मोर बारे में। संगवारी हो, आप मन अपन अपन घर में बैठ के जाम खाओ, लाइक करो, एकर वीडियो ला सब्सक्राइब करो। जय जोहार। संगवारी हो, मोर मामी ला आमा ला बोहो के जात हे बिचारी मामी ह मोर। एकदम पक्का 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 आमा हे दे। मोर भांची के वीडियो ला सब्सक्राइब जरूर करू भाई, लाइक करो, है ना? बहुत मेहनत करथे मोर भांची ह वीडियो बनाए में, त ओकर वीडियो ला सब्सक्राइब करू, लाइक करू, तभी अच्छा प्यार देहू। अब बहुत सारा प्यार देहू। Are you comedy me? तो संगवारी हो, हमर ममा घर के बारी ह कइसने लागिस हे, आप मन जल्दी से कमेंट करके बताहू। अउ काकर काकर मामा के घर में काकर ये वाला कमेंट करके जल्दी से बताओ। और यहाँ पे बहुत बड़े चिरई जाम के पेड़ हे संगवारी हो। अउ देखो, ये दे चिरई जाम मन ह गिरे हेबे, पड़े हेबे, कोई खवैया नहीं है यहाँ। अगर आप मन ला खाना है तो यहाँ आ सकते। देखो संगवारी हो, ये ना हमर फैमिली मीटअप हो गे। हमर छोटे मामी आ गे, देखो हमर छोटे मामा हरे, अउ ये हरे हमर भाई छोटे वाले मानस। खुश रहो। अउ यहाँ पे दीदी ह आमा के मजा लेवत हे बैठ के, अब्बड़ आमा खाए, 8-10 ठन आमा खा डरिस लगातार। देखो घर के आमा हरे, एकदम जोरदार मीठा हे भाई। तो देखो, ए जगह सब फैमिली इकट्ठा हो गए हे बे। तो चलो संगवारी, यहाँ से विदा लेके टाइम हो गए, तो अब जस्ट 5 मिनट में निकलबो और मैं यहाँ आगे जाके आप मन से बात करहूँ। तो संगवारी हो, पाड़ाभाट से निकल के हमन ह भैंसा गे हवन। ये गुलाबी कलर के साड़ी पहिने हे तेन मामी के घर, अउ उहाँ खाना वाना बनावत रहेन। ए दे मम्मी मन लहसुन छिलत रहिस हे, ओकर बाद हमन ह निकल गेन गुपचुप खाए बर। तो देखा संगवारी हो, भैंसा के नज़ारा कइसे दिखथे। आप मन कोन कोन आए हव बतावा कमेंट करके, ताकि मोला भी पता चलही कि भैंसा ल कोन कोन जानथे। अउ ए जगह हमन ह गुपचुप खाथन संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। गुपचुप खाए के बाद संगवारी हो, हमन आ गेन थोकन शॉपिंग करे बर फैंसी स्टोर। त देखव, मैं ये वाले कंगन ल ले हवं, एकदम सुंदर दिखत हेवय। ओकर बाद आ गेन संगवारी हो घर, तहान ए दे खाना खात हन। अउ बने रहिस हे मुर्गा सब्जी। अउ एती दीदी के शादी के वीडियो ला हमन ह देखत रहे हन, बहुत अच्छा बने रहिस हे, एकदम पुराना याद हे ताजा हो गे रहिस हे। तो संगवारी हो, कल बहुत ज़्यादा रात हो गे रहिस हे खाना खाए के बाद, फिर हमन ह रात को ही निकल गे रहेन वहाँ से अपन ससुराल के लिए। तो संगवारी हो, बहुत टाइम हो गे रहिस, तेकर नाम से मैं ह व्लॉग के एंड नहीं करे रहेंव। तो आज मैं सुबह करत हूँ संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।